गुरुर्ब्रह्मा गुरुर्विष्णु गुरुर्देवो महेश्वरा। गुरुर्साक्षात् परब्रह्म तस्मै श्री गुरुवे नमः। संत बड़े परमारती शीतल जाको अंग। तपत बुझावे और न की, प्रभु दे भगती को रंग। आग लगी आसमान में और झुर झुर पड़े रे अंगार। गुरुदेव न होते जगत में, दुनिया में, मुल्क में, भवसिंध में जल जातो संसार। भक्त शिरोमणि मीराबाई आपरा गुरु महाराज री वंदना करी, लिख्यो कि आज धन्य घड़ी धन्य भाग है कि मेरे घर संतों का पधारना है, मेरे घर में सत्संग हो रही है। आज अपना बहुत ही अच्छा भाग है और बहुत अच्छा भाग तो म्हाका है कि थे म्हाने बड़ा कोड और लाड सूं बुलाया, मान सम्मान दियो है। मैं सभी जका भी राजस्थान हूं मेहमान लोग पधार्या, वांरी तरफ सूं आपरो बहुत बहुत स्वागत करणो चाहवां कि आप मारवाड़ छोड़ और बाहर कमावण आया तो भी आपरा संस्कार अभी तक घट में आपके जिंदा है और जिंदे होने भी चाहिए, क्योंकि संस्कारों से आदमी की पूजा होती है। आपका वो भाव, आपका प्रेम जिंदा है, तभी तो साहब ने अपना अमूल्य समय निकाल के यहाँ तशरीफ दी है। लाखों फोन आवे, साहब चीफ गेस्ट बणने म्हारे कार्यक्रम में आओ, लेकिन नहीं, आज गौ भक्ति का कार्यक्रम है और साहब ने गौ माता के नाम से जो यस की है, मैं भी मंच की ओर से साहब का बहुत बहुत साधुवाद देता हूँ। मीराबाई ने लिखा है, ए जी सतगुरु आया, ओ जी पावणा, वो परमेश्वरी आया पावणा। ए जी सतगुरु आया, ए जी पावणा, परमेश्वरी आया पावणा। ए जी आज रो आनंदी भयो, आज रो आनंदी भयो, आज रो आनंदी भयो, आज रो आनंदी भयो सतगुरु जी पावणा। आज रो आनंदी भयो सतगुरु जी आया पावणा। आज म्हारे आनंद घणो सतगुरु जी आया पावणा। ओ, क्या बात है, क्या बात है। अरे भाई राज भाई, राज भाई। मीठी मीठी ताली के साथ में बोलो सतगुरुदेव की जय हो। ये लो भाई। क्या बात। ओ सतगुरु आया, ए जी पावणा। ए जी आज रो आनंदी भयो, मारी कम में आनंद भयो। अरे महबूब नगर में आनंद भयो, अरे हैदराबाद में आनंद घणो, ए जी तेलंगाना में आनंद घणो। सतगुरु जी आया पावणा। क्या भाई? अरे हिंगलू पायां रो, अरे ढालूं रे ढोलियो, अबे रेशम रा बिछावणा, अरे हिंगलू पायां रो, ए जी ढालूं ढोलियो, अरे रेशम रा बिछावणा, अरे जिन पर राजा राम बिराजे, अरे जिन पर राजा राम बिराजे, पंखी बाव डोलावणा। आज रो आनंद भयो सतगुरु जी आया पावणा। क्या बात है? क्या बात है? एक बार मेरे दादाजी के लिए जोरदार ताली बजाएं, क्योंकि कवि ने लिखा है कि बगीचे में फूल खिले हैं तो भंवरों ने गुनगुनाया है, बगीचे में फूल खिले हैं तो भंवरों ने गुनगुनाया है। और इस जागरण में वही शख्स आया जिसको गौ माता ने बड़े प्रेम से बुलाया है। साहब, ये जोड़ी दादा पोता की है। तीजी पीढ़ी भेळी नाचे, देख लो, तीजी पीढ़ी भेळी नाचे। एक बार जोरदार तालियां। ये दादाजी की उम्र है बराबर 85। क्या बात है? क्या बात है? ओ, अरे धोळा रंधावा, ए जी ऊजळा, अरे ऊपर गिरत गलावणा, अरे धोळा रंधावा, ए जी ऊजळा, ऊपर गिरत गलावणा, अरे खीर खोंड रा इमरत भोजन सतगुरु ने जीमावणा। ए खीर खांड रा इमरत भोजन सतगुरु ने जीमावणा। सतगुरु आया ओ जी पावणा परमेश्वर, सतगुरु जी, दीन गुरु जी, अरे दाता आया पावणा। ए जी आज रो आनंद घणो, अरे आज रो आनंद भयो सतगुरु जी आया पावणा। बेऊं दो, बेऊं दो, बेऊं दो ते। हाँ। जियो भाई। जय हो। ओ, अरे मथुरा जी में, अरे कंस मारियो, ए जी लंका जी में रावणा। अरे मथुरा जी में, अरे कंस मारियो, अब लंका जी में रावणा। अरे राजा बलि रे, अरे नगर बिलाड़े, अरे बलि राजा रे आप पधार्या बावन रूप धरावणा। ए जी आज रो आनंद घणो सतगुरु जी आया पावणा। हेलो भाई। ओ 68 तीरथ अव सतगुरु करणा, ए जी गोमती में नावणा। 68 तीरथ ए सतगुरु करणा, गोमती में नावणा। दोई कर जोड़ भाई मीरा बोल्या, दोई कर जोड़ भाई मीरा बोल्या, दोई कर जोड़ भाई मीरा बोल्या, अरे निरखी गुण गावणा। सतगुरु आया पामणा, परमेश्वरी आया पामणा, आज रो आनंदी भयो, आज रो आनंदी भयो, आज रो आनंदी घणो। सतगुरु जी आया पावणा, परमेश्वरी आया पावणा, सतगुरु जी आया पावणा रे। ओ, ओ। बोलो सतगुरु भगवान की, श्री गौ माता।